हे राम, बणा दे सारे काम, मेरे भी अर इन देखण आळ्यां के भी। स्वस्थ रहो, मस्त रहो, काचे काटो और तोते उड़ा दो। जो बुरी करेगा अपने लिए करेगा और भली करेगा वो भी अपने लिए करेगा। तो भाई, ये जुणसे कॉलेजां में जावैं हैं, जो स्कूलां में जावैं हैं और जो इन्हें न्यू लगा लो कि नाबालिग अवस्था में जिन्हें प्यार हो जा है, उन तै या बात कहणा चाहूँ। इन छोर्यां तै भी, छोरियां तै भी, जो कॉलेजां में बैग टांग टांग के जां अर उन बैगां में पैंट बुरशट घाल के, निक्कर घाल के अर सिगरेट के डिब्बे घाल घाल कर चालैं हैं, उन तै या बात कहणा चाहूँ कि तम कॉलेज में जाओ बैग टांग के, खूब मन लगा के पढ़ाई करो। खूब मन लगा के तम पढ़ाई करोगे ना, तो किते न किते थारी इतनी बढ़िया कामयाबी मिल जाएगी तमने, किते न किते तम इसे कामयाब हो जाओगे। मेरी बाहणो, ध्यान तै सुणियो इस बात नै। इसी कामयाब हो जाओगी कि थारे खातर छोरा ढूंढण की जरूरत कोनी, छोरे आपे लाइन में लागेंगे। अर इन छोर्यां तै भी या बात कहूँ कि तम कॉलेजां में जाओ, स्कूलां में जाओ, सेटिंग वैटिंग के चक्करां नै छोड़ द्यो। ये सेटिंग पैटिंग आळा थामनै किते कोई पार नी तारता, ना छोरियां नै ना छोर्यां नै। यू चार दिन के चोचले हैं अर फेर वाए काळी रात सै। ठीक, तो यो तो उसकी तरियां है कि एटीएम कार्ड नै जितना यूज करेंगे पीसे आवैंगे, जब पीसे खत्म हो जाएंगे तो वो कार्ड नै फेंक देंगे। ध्यान देओ इस बात पे। तो थारा वो एक काम है कि सेटिंग पैटिंग, एंडी बैंडी, ये एंड बैंड, बहनी स्टैंड, इन्हें सब क्यां नै छोड़ दो। ये कोई काम के नहीं है। काम थारा सिर्फ थारी पढ़ाई आवैगी। बढ़िया संस्कार ल्यो अपणे, बड़े बुढ़्यां में बैठ्या करो, अपणे माँ बाप धोरै बैठ्या करो, दादा दादी धोरै बैठ्या करो, भाई भाभी धोरै बैठ्या करो, बात सीख्या करो उनकी पुराणे टाइम की, क्यूकर क्यूकर उननै तम पाळे हो, क्यूकर उननै पहला काम करया है। उननै तो तम बकवास लाओ, सारयां के हाथ में थारे में फोन रहवै, देखे जाओ तम रील, अर फेर उन्हें देख देख के उन्हें तम कॉपी करो। न्यू ना सोचते तम, वे रील बणा रहे हैं ना, तो वे उन रीलां तै अपणा पैसा ए कमा रहे हैं। वे अपणे घरां का नाश ना कर रहे, वे थारा नाश करा हैं। वे रील बणा बणा के भूंडी भूंडी आच्छी आच्छी, वे थारा नाश करा हैं। तो हमने अपणे जो रास्ता है ना, जो तम जिस रास्ते पे चल रहे हो, उस तै अनबैलेंस कर दे हैं कि आप डगमगा के कदे नून चले जाएंगे, कदे नून उतर जाएंगे पटड़ी तै, सीधे जावैं ही कोनी। जुणसी लाइन पकड़नी है, तमने वा लाइन नहीं पकड़ोगे, तम वा लाइन मिस कर दोगे। अर तम सेटिंग, वा मेरी सेटिंग, वा मेरी सेटिंग, फेर छोरी छोरियां की बाजा लड़ाई, यो मेरी सेटिंग था, यू तन्ने क्यों ढब्बी बणा लिया, यू मेरा ढब्बी था। फेर न्यूए छोरे, या तो अपणी सेटिंग थी या अपणी सेटिंग थी, या मन्ने बस में मिली थी, या मन्ने चौक में मिली थी, या मन्ने ऑटो में मिली थी, या मैं फटफटी पर ढोया करता इसने। थोड़े ही दिन तमने बैठ्या बैठ्या के घुमावेंगे, गोलछर्रे खुआवेंगे, किते छोले खुआवेंगे, किते कुलचे खुआवेंगे, किते तमने गोलगप्पे खुआवेंगे। अर जब फेर ये थारे पै उल्टे रुपये मांगणे शुरू कर देंगे ना, जब देखियो तमने लूटेंगे भी, लूटेंगे अर खसोटेंगे, अर फेर तमने बदनाम करेंगे। तो ये जो चार दिन के चोचल्यां नै छोड़ के अर अपणा स्टेप बाय स्टेप पढ़ाई पढ़ोगे ना, जब थारे माँ बाबू थारे खातर बंदड़े ढूंढेंगे, बटेऊ टोहेंगे, वह बटेऊ थारे सच्चे साथी बणेंगे, जिसकी गेल्या थारी जिंदगी कटेगी अर आखिरी बखत तक थारी गेल रहेंगे। और ये सेटिंग पैटिंग आळे, हांडण फिरण आळे घुमावेंगे फिरावेंगे, अर घुमा फिरा के तमने भी घुमा फिरा जाएंगे। ना तम न्यू उनकी रहंदी हो, ना न्यू उनकी रहंदी हो। फेर जिसकै जाओगी वो थारी गेल्या वो लाठे बजावैगा। क्यों? थारे पै लत तो छोड़ी नहीं जावै। फेर उड़ै कॉलेज आळे छूट जाएंगे तो और अड़ोस पड़ोसियां नै देखोगी, तो वा लत खराब हो है, बहुत खराब हो है। वा सेटिंग पैटिंग आळी लत नै छोड़ द्यो, ये एंड बैंड वैन स्टैंड नै सब क्यां नै छोड़ द्यो। यू थारा कामयाबी का रास्ता नहीं है, यो थारा सिर्फ बर्बादी का रास्ता है। इस रास्ते पर चालोगे तो थारा नुकसान होगा, फायदा नहीं होगा कती भी। दूसरी बात, छोरे ये किसे की छोरियां नै बहकाण तै पहले न्यू सोच लिया करो मेरे भाई, बाण थारे भी घर में है। जब तम किसे की बाण का फायदा ठाओगे तो कोए थारी बाण का भी फायदा ठा लेगा। बाण होगी, भाभी होगी, बुआ होगी, माँ होगी। आजकल तो जब बूढ़ी भी जमाइयां गेल्या बाज जा, तो नू मत सोच्या करो कि म्हारी माँ तो बूढ़ी हो रही है अर इसा कुछ नहीं कर सकती। तो मेरे भाई, दूसरे की बाण नै फायदा मत समझ्या करो के वो दूसरे की बाण है, या तै नुकसान उसमें थारी बाण का भी हो सकै है। सिर्फ थोड़ी सी सोच बदल लो, जिंदगी बहुत बढ़िया हो जाएगी। ये तीसरे दिन जो त्योहार होण लाग रहे हैं, जो कांड होण लाग रहे हैं, जो कुणबा गाणी होण लाग रही है, इन तै बचाव हो जाएगा। भेजे हैं माँ बाप खून पसीने की कमाई तै कॉलेजां में पढ़ण, अर कॉलेजां में पढ़ण की बजाय तम सेटिंगां में चाल पड़ो, फलाणे की सेटिंग उस गेल्या, फलाणे की उस गेल्या। तो यो काम बहुत खराब है। इस रूल नै बदल ल्यो और पढ़ाई पे फोकस कर ल्यो भाई, जिंदगी सुधर जाएगी। जिंदगी में चार बात, यू थोड़ा सा इसा टाइम हो है, यू टाइम थारा माड़ा है, ऊपर नै चल्या गया, 5-7 साल हो हैं, ये बोला गधे आले ढाई दिन सब मां आवैं। वह दिन बीत जाएंगे ना, तो थमनै आपै अकल आंती चली जाएगी, तुम तो औरां नै सीख दोगे। जै इस तै बाहर लिकड़ जाओगे ना, जो ये टाइम हुआ है, तो तुम तो औरां नै सीख दोगे कि यो चीज गलत हो है। अर जै थारा दिमाग पढ़ाई में लाग गया, तुमने पढ़ाई तै प्यार कर ली अर पढ़ाई तै दोस्ती कर ली, पढ़ाई गेल्या सेटिंग कर ली, अरे थारे तै बढ़िया तो कोई भी नहीं। फिर कामयाबी थारे कदम चूमेगी। अर सेटिंग करके देख ल्यो मेरे भाई, मैं तो नाटती नहीं, मैं कती नहीं नाटती कि तम सेटिंग मत करो। सेटिंग करके देखो, उस सेटिंग में सिवाय बर्बादी के कुछ नहीं। वो तमने भी बेरा है, रोज अखबार भरे पावैं हैं, आज भी नू नी बेरा कितनी खबर आ रही है। तो भाई, कहण का मतलब यो है कि पढ़ण जाओ तो पढ़्या करो। अर ये सेटिंग, लव, प्यार, मोहब्बत कॉलेज के बाहर नहीं हुआ है। कॉलेज के गेट का आगा जब एक दूसरे का वेट करते छोरा छोरी पावैं हैं, आहा हा, जब देखा माहौल नू कती डट के सामना करो उस माहौल का। अरे कोई नहीं थारी बाट देखता, किलकी पाटै है जब लिकड़ो। फलाणे की आगी सेटिंग, धकड़े की आगी सेटिंग, कोई तमने भाभी कह, कोई तमने कुछ कह, कोई तमने कुछ करे। शर्मा लो ढेडणियो, शर्मा लो। अरे इन ढेडां तै भी, कमीणां तै भी कहूँ मैं तो, तम भी शर्मा लो। बेशर्मो, मन्या इतना अपनी जात बयान करो। अर थारी गेल्या थारे माँ बाप की हो जाएगी। जै तम इसनै लेके किते भाज जाओगे, जै तम टोह करे, तमनै को मार देगा, तो दोनों कणबे भीतर जेल में सड़ोगे। इतना बड़ा नुकसान होण तै बच जाएगा, जै तम इस सेटिंग नै छोड़ दोगे तो। या सेटिंग करनी छोड़ दो, ये एंड बैंड बैंड स्टैंड नै छोड़ दो, जिंदगी नू कती न्याल हो जाएगी। मानो तो ज्ञान, अर ना मानो तो भाई बकवास सही सै, थारे लिए के वो तो मेरे लिए भी सै। जय राम जी की।